पे कइल बा ऐसन कढ़ाई, कपड़ा के भीतर से देता दिखाई। बाटी पे कइल बा ऐसन कढ़ाई, कपड़ा के भीतर से देता दिखाई। कहवा से किने लू लगता कि तुम घर ही से हीरोइन हो हीरोइन तना न पिएलू, कहता हो किया नशा में पिएलू। बताओ कहीं गाजा तना न पिएलू, कहता हो किया नशा में पिएलू। हीरोइन हो गुलाब जइसन खिलल बारू तू भंवरा से।